वाह ए पूजा जी नेहा राजा भाई बहुत अच्छी गायिका। एक बाद बाबू तू गई एगो गीत गाई कैसे कि जितेंद्र भैया के भी का नाम बा कि परमेश्वर बहुत कम ही करा मिलल बा तो ही में काम करे के बा कि देवे के बापे पर हो कड़ाई चलता हम मिले नहीं आई बहो पढ़ाई चलता। ई गाना के आप सब बहुत प्यार से बात डाले रहने का हो ये का फोटो ले फोटो ले फोटो तेरा के ले जाके फिर हम फोटो लेके चलो टोटो में फोटो लेवे। चलिए वही गीत गाऊंगा गाओ ना कि ढेर भाई बहुत बहुत तुम्हारे इंतजार हम कई नहीं ए पूजा तार बहुत दिन इंतजार कैनी कि तू एको दिन हमरा के फोन करब एको दिन तू फोन करब लेकिन मगर आज तक तू एको फोन कैलू ना। हमरा लागत है तोहर केहू से प्यार मोहब्बत हो गइल बा लागत है केहू से हो मगर जा तू खुश रहिया। अरे कि ढेर दिन भाई अरे पता ना लगे जान हो कि कहाँ गइलू भइलू अरे देखे तू जान हो खियब हमारा अपना तहरा प्यार आवता खियब हमारा अपना कि तहरा प्यार आवता। ए धर्मेंद्र का हो कि केहू कमी पूरा करता हमार तब फोन न तोहार जा ना जने ए बाजार से मिट्टी सोनू जा कि तहरा में नजरी में सबको घात होला जा एक छोटा मनीष बाबा कि ढेर दिन भाई पता न लगे जा